आरएलपी रे आशीर्वाद, आरएलपी रे इशारे माथूं टिकट आयो है। एक आरएलपी कोनी है, तीन आरएलपी है। एक तो पहले तोड़ की है, जकी असली। आप मैं अठे गांवां मूं निकलियो जद महाकालो कड़ूंबो जो देखता आप लोगां ने आंख्यां फाटगी रे, ओ कांई तोतक रासो बेटा कन टिकट नी, कोई मोटा आदमी हाथ नहीं, प्रधान हरपंच नहीं, ओ तोतक रासो कांई है? मैं कियो एक एक आदमी रे काळजा में बड़्योड़ो हूं। 17 साल हुगा, 17 साल कदी चैन हूं घर में सूतो कोनी, कदी घर में हंस बोल रियो कोनी। 24 घंटा खींवसर की जनता ने म्हारो हार समझ बैठ्यो, 24 घंटा सेवा करूं। बीरो ही प्यार और प्रेम है जकर आपरे बीच में आज 17 साल के बाद लड़ता लड़ता आज एक बार फिर आपसे मदद मांगण आया हूं। टाइम ज्यादा ले लियो। तमाम 36 कौम ने मैं कोटि कोटि आपरो आभार करूं कि म्हारो साफो बंधार स्वागत करियो। इस संघर्ष में म्हारा मददगार बणो, मने उम्मीद है। बीबीसी बोलाणी चाहो तो आप हूं अबकी बार मदद मांग रियो हूं। गाड़ियां म्हां कन है कोनी। हां, बीजेपी वाला आवेला और गाड़ियां खड़ी है। और 2013 में यूं बत्ती गाड़ियां ही म्हारे कार्यालय में गाड़ियां लगावड़ी, म्हां तो 800-1000 रुपया में लगावां। और बीजेपी वाला बठूं मेहरिया जी ने टिकट मिलियो जयपुर हूं, बठूं ठोक्यो फोन, कियो 2500, 20 लीटर तेल, आधा माड़ा छोड़ बेटा गया आपरा। कियो 2500 दे, 2500 दे। पछे हिसाब करियो तो मुंडा उतरिया के साहब रुपया तो 1000 दिन का मिलिया। तो नाटे क्यों? अब बड़बो हागी सीन है। गाड़ा पे हर गांव में 70 गाड़ियां तो 70 ही बुक कर दी, 50 गाड़ा तो 50 ही बुक कर दिया। अब काले म्हारा कार्यकर्ता कहे सा एक एक गाड़ी तो लगाओ। अब फोन करियो जणे कहे, बाबा, आ गाड़ी थांकी है, चिंता मत करो, कान्यो मान्यो कुर चाले है, ई गाड़ी में थारा ही बैठा है, थारा ही दिल हूं जुड़्योड़ा लोग बैठा है, आने जीमण दो, गाड़ियां दौड़ावण दो। मैं कियो भाई दौड़ाओ। तो बंदो तो मोटरसाइकिल लेर आपरे बीच में आयो है, बीबीसी बोलेला, आपरो आशीर्वाद भेळो रही तो सेवा करबा को मने ही मजो आवेला। निवेदन इतो ही है, 25 तारीख आएगी, मैं मोटरसाइकिल हूं संघर्ष कर रियो हूं, सर्दी है, दिन में 10-12 हूं ज्यादा गांव खंचे कोनी, पाछो माऊ नहीं आईजे तो मददगार बण जियो सगळा ही। और इतो ही इशारो करूं, इस संगठन ने खत्म मत कर दीजिए, और संगठन हगळा ने काम आवेला। संगठन ने तोड़ दियो तो भाई ई एरिया में जुल्म करड़ो है। नाई को बेटो तहसीलदार लागो, मुर्गो बणे है पंचायत समिति री भरी मीटिंग में। मेघवाल की बेटी एक प्रधान बण गई, जकी भरी पंचायत समिति में ठोके है। बे ठोकबा वाला लांठी लांठी पार्टियां का टिकट लाया है। सामड़ा रे मायने जातियां री लड़ायां करार घर बाळबा करे, ऐ नेता बठे भाषण ठोक्या, जका आज फूल और लिया फिरे। और आरएलपी तीनों ही है, एक आरएलपी कोनी है, तीन आरएलपी है। एक तो पहले तोड़ की है, जकी असली, और फूल है बा दूजे तोड़ की है, रात रे घर मूं निकलिया। और तीसरी आरएलपी है हाथ। क्यों? आरएलपी रे आशीर्वाद, आरएलपी रे इशारे माथूं टिकट आयो है, नागौर में खड़ो कोनी करां, अठे और टिकट फलाना ने दे दियो, जो एक ही घर का चार जिले में खड़ा है। लुगायां लुगायां बची, मैं तो हंसूं न राजनीति रे मायने में, कियो लुगायां ने लाण्या दे दो, नागौर में घणी सीटां है, पर चार मोटियार है, चारां ने टिकट। तो एड़ी मजे की बातां है, एड़ी हताई है, समझो सगळा हो, आशीर्वाद देवो तो आपरो आनंद और संगठन ने बणा राखूं। और काम री आपरी सोनी तो कोड है, मने कोई काम बोलाओ ना तो आप हूं ज्यादा म्हारी चिंता हुआ करे, आप हूं ज्यादा कोड लागे। सब भेळा हुआ, म्हारी बात सुणी, आप उम्मीद लेर मैं नागड़ी आगे म्हारी मीटिंग आए। बोलो आज के आनंद की, बोलो रामदेव जी महाराज की।